चल दस्सां किन्ना सोह्ना साढ़ा एह् ग्रां गोरिये, बौड़ियें ते बड़ा दी एह् छां गोरिये। बड़ा सोह्ना जेह्ड़ा गीत बज्जा करदा दोस्तो। एह् गीत गाने आह्ली मंडली, एह् पैह्ली बारी निं, दूई बारी निं, अज्ज त्री बारी मिगी मौका मिलेआ इ'नेंगी अज्ज गांदे सुनने दा और इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने, खास करियै इ'यै लेई जेह्ड़ी रंगत इ'नें बचाई दी ऐ, ओह् रंगत थुआढ़े तगर पजाने दा किन्ना प्रयास एह् करदे न कलाकार, क्योंकि कलाकार गै जींदा न ते साढ़ी भाशा जींदी ऐ। प्रेम होर न। वाह। प्रेम जी, सचमुच डोगरें गी अपने ग्रां दा पछान तुसें चेता नोआई ऐ इस गीता दे राहें। आखदे जीवन ते ग्राइयें दा गै चंगा। जिसलै कुतै बत्ती बंद होऐ ते बूह्टे थल्लै बौह्ना, फर-फर कीती ब्हा झुलदी ऐ। ते शैह्री जेह्ड़े कमरे दे अंदर बंद होंदे न, बत्ती बंद होऐ ते पता उसलै लगदा गर्मियें दे ध्याड़े भई उं'दा पसीना कि'यां चौंदा ऐ। अज्ज बड़ें ते बौड़ियें दी छां दी जिक्र करियै तुसें अपने गीता राहें गाया। कलाकार दा किन्ना फर्ज ऐ अपनी भाशा, अपनी सभ्यता, अपनी संस्कृति गी बचाने बिच? में ते शुरू कोला डोगरी गाए, 12वीं अंदरा डोगरी गाए, हून बी डोगरी गाना। केईं जगह जन्ने, सानूं फरमैश औंदी, "पंजाबी गाओ, हिंदी गाओ, हिमाचली गाओ।" हिमाचली बी चलो साढ़े कन्नै, डोगरें कन्नै मिलदी जुलदी ऐ। जैदा में हिमाचली ते डोगरी गाना। बम्बै गेआ गाने बास्तै, डोगरी गेआ। कर्नाटक गेआ, डोगरी गेआ। श्रीनगर गेआ, डोगरी गाए। सारे डोगरी गाए। इक गल्ल ऐ, अपनी भाशा ते चलो ठीक ऐ, अपने ग्रां कन्नै प्यार जेह्ड़ा ओह् उछला दा इस गीता राहें। हां जी। आखदे ग्राइयें दा जीवन जेह्ड़ा ओह् बड़े सिद्धे सादे माह्नू होंदे न, कोई दिखावा निं होंदा, जो सामनै ऐ उ'ऐ सामनै पेश करदे न। तुसें अपने ग्रां दी तस्वीर पेश कीती अपने गीता राहें। जी। होर कोई ग्रां दे, मतलब कोई होर बी गीत तुसेंगी औंदा? हां जी। सनागे साढ़े कलाकार? जरूर। ठीक ऐ। भला मियां मंगलोटुआ हो, राहे बिच बंगलू तेरा, दोस्तो, इ'नें मिट्ठे गीतें कन्नै तुस बी रूबरू होआ करदे, मजा ते पूरा लै करदे ओ। अपनी संस्कृति, अपनी सभ्यता असेंगी लबालब करियै रखदी ऐ। अज्ज जेह्ड़े कलाकार गा करदे न, इं'दे कोला होर मता सुनने गी मन करा करदा, पर समें हत्थें मजबूर अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस अपने ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन संजय कुमार ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े गां, कदें आओ साढ़े गां। तुस आओ।